जो है पेंटिंग ला जो हमन बनाए हैं, वो बहुत ज़्यादा कड़ी धूप में मतलब बनाए हैं संगवारी हो आप मन के लिए। जैसे कि यहाँ के जो डिग्री रहिस संगवारी हो, अभी 38 जो है सेल्सियस डिग्री, मतलब गर्मी इतना बहुत तेज रहिस हे, ये फील करात रहिस हे, 40 डिग्री फील करात रहिस हे संगवारी हो। तो ये जो हमर टीम है पेंटिंग के है ना, बनाए कौन कौन है संगवारी हो, मतलब मैं दिखात हूँ। भाई मन एकर खड़े है, ठीक है, मन बातचीत करत है, आवत है ओढ़ान ले। तो संगवारी हो, ये जो है मोर टीम है संगवारी हो, इनमें भाई मन बहुत अच्छा मेहनत करे है, बहुत मतलब मन लगा के काम करे संगवारी हो। जैसे कि आप मन ला छत्तीसगढ़ में कहीं भी पेंटिंग वगैरह बनवाना, चाहे प्राइवेट सेक्टर हो, चाहे गवर्नमेंट सेक्टर में, तो आप मन जो है हमसे कॉन्टैक्ट कर सकते हो। डिस्क्रिप्शन में आप मन ला इंस्टा आईडी वगैरह और ईमेल वगैरह आप मन ला जो है मिल जाए संगवारी हो। ये जो आवत हवे, ए मन हवे मोर टीम मेंबर। कैसे यार, कुछ बोलना चाहबे? भाई लोग, कैसा है इधर में? बहुत मजा आया भाई। मजा। इधर आके अपन भी ऐसी थोड़ा बहुत सीख ले रहा है लैंग्वेज। है इधर में यार। और खाने का क्या सीन, बताओ ना। खाना, तेल की सब्जी। तेल? मतलब सब्जी है ही नहीं, सब्जी है ही नहीं, सिर्फ तेल। तेल। और पानी वाली दाल। भाई, कुछ बोलना चाहेगा? एक्स्ट्रा तेल के लिए 5 रुपए। बोलेगा कुछ? बिना पत्तल वाला। यही कि भाई, जो मेहनत है, 40 डिग्री में जो धूप में काम किए, उसको ही दिखा भाई। दिखा दिया भाई, लोग देख रहे हैं, सुन भी रहे हैं। तो यहाँ पे जो है ना संगवारी हो, हमारे भाई है, चाहिए पार्सल के बारे में, तो कुछ बोलना चाहोगे सर? पार्सल ऐसा था कि उसमें पत्तल ही नहीं था। और इसके 5 रुपए एक्स्ट्रा थे। हाँ, 5 रुपए एक्स्ट्रा थे उसके। भाई, पन्नी में खाना खाया उस दिन। खाना खाए हम लोग। बहुत अच्छा एक्सपीरियंस था यहाँ पे ओडिशा का। एक्सपीरियंस अच्छा था, लोग अच्छे थे। मराठी में गाली दी, समझ नहीं आया। संगवारी हो, मजाक करे है ना, ऐसा कोई गाली वगैरह नहीं दे। तो कुछ बोलना चाहबे मराठी लोगन के लिए, मराठी वाले मन बर? जय जोहार। तो आप संगवारी हो, ये मन तो कुछ बोलत नहीं है, तो आप मन बताओ कि मराठी लोगन जो है कैसे हवे, आप मन के साथ कैसे कैसे जो है व्यवहार वगैरह करे, एक्सपीरियंस कैसे? भाई, कुछ बोलेगा तू? तू कुछ नहीं बोल रहा है यार। मराठी में, मराठी वाले लोग हिंदी कैसे बोलते हैं? तुमको क्या करने का? अभी मैं इधर काम करके दिया ना। अरे रुक ना, बोलने दे उसको। मैं करके दिया ना काम। तुमको क्या करने का? किधर से कैसा बात करता हूँ मैं? अरे ऐसे तो बिलू बात करते हैं ना। वो वाला लैंग्वेज थोड़ा अलग है अपन का। अपन ट्राई कर रहा है उसको भी। सीख जाएगा। सीख जाएगा। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा इंजॉयमेंट वगैरह जो है यहाँ पे हमन करे हैं, काम करे हैं। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी जो है मैं हाँ वडसा महाराष्ट्र में हूँ और महाराष्ट्र से आप मन के लिए वीडियो बनावत हूँ जो संगवारी हो। तो आप मन बताओ कि ये वीडियो जो है महाराष्ट्र से निकल के छत्तीसगढ़ के कौन कौन एरिया में जो है जावत हवे। संगवारी हो, आप मन ला मैं वडसा के जो वॉल पेंटिंग है वो मन ला दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, देखो ये जो है वॉल पेंटिंग हरे, है ना। आप मन देख के बताना संगवारी हो कैसे लगत हवे। संगवारी हो, अभी जो है धूप ज़्यादा है ना, तो धूप ज़्यादा होए के चलते मैं आप मन ला पूरा पेंटिंग तो नहीं दिखा पाऊँ, बट कोशिश करूँ कि जितना भी पेंटिंग वगैरह है वो मन ला आप मन ला दिखाऊँ। संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा चलत है। ये हरे वडसा, ठीक है संगवारी हो, ये जो है नागपुर से और गोंदिया से बहुत पास में वडसा जो है वडसा एक जगह है जो गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट में आथे। संगवारी हो, अभी जो है पूरा पेंटिंग जो है आप मन ला मैं दिखाने की कोशिश करूँ। संगवारी हो, आप मन देख सकते हो कितना बेहतरीन बेहतरीन पेंटिंग जो है हमन ह बनाए हवे, हमर ग्रुप के मन पूरा जो है ला बनाए हवे। संगवारी हो, वडसा की खास बात ये है कि यहाँ जो है ना संगवारी हो, थिएटर जो नाट्य कार्यक्रम होथे वो होथे संगवारी हो। जैसे हमर छत्तीसगढ़ में नाचा पार्टी, राउत नाचा, सुआ नृत्य वैसे होथे। यहाँ के फेमस जो है थिएटर नाटक हरे संगवारी हो। और थिएटर का जो नाम है, मतलब नाटक का जो नाम है वो जड़ीपत्ती नाट्य, जड़ीपत्ती रंगभूमि, इस तरह से ओकर जो है नाम संगवारी हो। जैसे ये नाटक के कोई सीन हरे और एक तरफ जो है पूरा आप ला, मतलब यहाँ के जो आसपास के किला है, ठीक है, वो किला हरे। और ये आलापल्ली यहाँ के वन वाले कुछ जगह हरे, है ना, मतलब जंगल हरे। तो संगवारी हो, ऐसे जो यहाँ के सीन है, अब मैं आप मन ला ये दिखाने वाला हूँ। यहाँ के एक गजब के स्कल्पचर बने संगवारी हो, मूर्ति बने हैं, है ना, ये फाइबर से बनाए गए हैं। और एमे जो है वडसा के पूरा जो नाट्य हवे, ओला दिखाए के कोशिश करे अलग अलग तरीके से। और यहाँ के रेलवे का एंट्रेंस और एग्जिट दोनों यही है संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो कितना मतलब बेहतरीन तरीके से नया जो है यहाँ पे कार्य काम जो है चालू होए हे, मतलब नया नया जो है ना संगवारी हो, फिर से ये जो स्टेशन जो है वो नया मतलब बनाए गे हे, पुराना रहिस वो नया करे गे हे। तो पेंटिंग दिखा संगवारी हो, आप मन देखो, पेंटिंग ला एंजॉय करो। ये नाटक के कोई दृश्य हरे जेमे बेचारा अंकल जो है अपन बेटा मन ला समझात हवे। तो इस तरह से संगवारी हो पूरा जो है यहाँ पे नाटक के कार्यक्रम हवे। संगवारी हो, आप मन से एक मोर प्रश्न है कि जो पेंटिंग दिखाए ना आप मन ला, वो हमर ग्रुप के द्वारा बनाए गे हे, तो पेंटिंग कैसे लगी संगवारी हो, आप मन से कमेंट करके बताओ संगवारी हो। तो एक बार फिर से आप मन कमेंट में करो कि ये जो वीडियो महाराष्ट्र वर्सेस छत्तीसगढ़ में जो है आप मन कौन कौन से जिला से देखत हो संगवारी हो। इसी के साथ मिलबो अगले वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।